गाने का नाम है रूप तोर चंदा और मौसम भी वैसा ही है, तो लजा के भाग गे हीरोइन ह। छत्तीसगढ़ के शिमला कहे जाने वाला मैनपाट में मैं अभी हवों और मैनपाट के ये सुघर नजारा ला आप मन एक बार देख लव। पूरा धुआं धुआं दिखाई दिही आप मन ला, चारों तरफ ठंडा ठंडा हवा चलत हे, बारिश होवत हे हल्का हल्का। और ये मैनपाट के प्राकृतिक सुंदर नजारा के बीच में गाना के शूटिंग करे बर पहुंचे हुए हे रायपुर से कलाकार मन ह। और मैं बात करंव तो संगवारी हो, अभी एक ठो गाना है जो काफी धूम मचावत हे, ट्रेंडिंग में चलत हे, मोंगरा करे हे मिस कॉल। तो वो गाना के कलाकार मन भी आए हुए हे और बातचीत करबो वो कलाकार मन के संग में। तो हमर बीच में ये जो गाना है ओखर मुख्य कलाकार, मुख्य हीरो महेंद्र नवनीत भाई हमर बीच में हवे। महेंद्र जी, सबले पहली तो गाड़ा गाड़ा बधाई, आप मन के गाना सुपर डुपर हिट चलत हे, ट्रेंडिंग में चलत हे। हाँ, हाँ, बहुत ही प्यार मिलत हे मोला जनता मन से, और एकर बर मैं सब ला धन्यवाद देत हूँ। और बहुत खुशी होत हे कि मोर गाना ला अतना मया दुलार देत हे। और एकर पहले भी एक नजर में प्यार हो गे वाला गाना भी रहिस, वो मिलियन में पहुँच चुके हे। त सभी ला जय जोहार और बहुत दिल से मोला धन्यवाद देत हूँ आप मन ला। धन्यवाद। उम्मीद रहिस हे गाना एकदम धूम मचा पाही? ये गाना में तो मोला रहिस हे, और पहले वाला में भी रहिस हे, दोनों में कॉन्फिडेंस रहेन कि रहिस कि सब कोई मया दुलार दिही और अच्छा से गाना मिलियन पार करही करके। एमा का है, मैं तो नया हूँ, बहुत नया हूँ। मतलब स्टार्टिंग मोर फर्स्ट एक नजर में प्यार हो गे ही चालू होइस हे फिल्मी गाना में, छत्तीसगढ़ी में। जी। और मैं डांस मोला उतना ये नहीं रहिस हे। मोला जो चंदन सर है हमार गुरुजी, वही मोला सिखाइस हे, त उतना कर पाए हों। और मोंगरा करे मिस कॉल में भी उसने सर ही मोला सिखाए हे, ते हिसाब से करे हूँ। और ये दारी और एक नया मस्त गाना आने वाला है, जेहू में सर मोला डांस सिखाही और ये दारी सबसे बेस्ट डांस करके दिखाहूँ सब झन ला, जो ला मोर से थोड़ा सा उम्मीद रहिस हे, हाँ, बोलिन हे कि थोड़ा अच्छे से डांस होना चाहिए करके। जी, जी। तो ये दारी आप मन बर बहुत ही अच्छा डांस करके दिखाहूँ आप मन ला। अब ये खूबसूरत नज़ारा के बारे में का कहना चाहो? मैनपाट में आए हो शूटिंग करे बर अगला गाना के। बहुत ही अच्छा मौसम है और आज पूरा कोहरा कोहरा छाए हुए है यहाँ पे, त बहुत ही आनंद आथे करा। और पहले भी आ चुके हैं एमेर, लेकिन शूटिंग में नहीं आए रहेन, घूमे आए रहेन, लेकिन आज शूटिंग में आए हैं तो बहुत ही आनंद आथे करा और सब खुश हैं अभी। जी, तो आपके हीरोइन कहाँ है? हीरोइन के बारे में का कहना चाहो? हीरोइन का है, अब वो मिस कॉल करत रहिस हे, मैं उठाए नहीं हों ना, त गुस्सा गे, त आए नहीं सो। ऐसे का? हाँ। अभी तक ले नहीं, मतलब, ना, ना, रिस्पॉन्स दे हस? ना, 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 अभी तक रिस्पॉन्स नहीं देन। अब नया सेकंड गाना आही ना, तेमा देबो रिस्पॉन्स। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, और आप मन के गाना और भी धूम मचाए, यही हमर शुभकामना है। धन्यवाद, धन्यवाद। सब झन ला भी मैं धन्यवाद देत हूँ। आप मन मोला अतना मया दुलार दे, तेकर बर जय जोहार। जी, तो ये रहिन हमर बीच में महेंद्र नवनीत जी, जिन ह ये गाना में मुख्य अभिनेता है और एक हीरोइन है अलीशा लाकरा जी, जो अभी फिलहाल अभी नहीं पहुँचे है, ओखर संग अभी बाद में अगर मुलाकात होही तो गोठियाबो, फिलहाल तो यहाँ नहीं है वहाँ। और ये जो गाना है हमर छत्तीसगढ़ प्रोडक्शन में आए हुए है, तो हमर छत्तीसगढ़ प्रोडक्शन के जो हमर भैया हवे, वो बताही ये गाना के बारे में। भैया, जियो के जमाना है, कॉलिंग एकदम अनलिमिटेड है, फिर भी मिस कॉल करत हो, का बात है? ये गाना के कॉन्सेप्ट है मोंगरा दीदी के। जो मोंगरा दीदी के जो गाना के जो चलन है, इसी पे ही मतलब बने रथे। ऑडियंस मन ला ये चीज के आए के बहुत बेसब्री से इंतजार रथे, अउ ओकरे लिए ये मोंगरा जो गाना है, ओला हमन लाए रहेन। बहुत यूनिक ढंग से हमन सोचे रहेन कि ओला अच्छा से अच्छा प्रस्तुत करबो, और शायद कर पाए हन, और जनता पसंद करत हे, और उम्मीद है अच्छा से पसंद करते रही। वो जो गाना के शूटिंग करे रहो मिस कॉल वाला, तो ओखर लोकेशन कहाँ रहिस, ओखर बारे में बताहू, कतेक दिन में शूटिंग होइस? वो गाना के शूटिंग हमर नया रायपुर में ही होए हे। बहुत ही अच्छा ढंग से हमर डीओपी भाई ह ओला दिखाए हवय और बनाए हे, एडिटिंग, कलर सब चीज करे हवय। वो हमर लोकल ही एरिया है रायपुर, वहाँ से ही बनाए हन, लेकिन अतका अच्छा बने हे कि बहुत पसंद करत हे जनता मन ओला। ऐसे? हाँ। चलो, बहुत बढ़िया भैया, आप मन के गाना अइसने और आगे बढ़त रहे, नवा गाना भी है, हमर तरफ ले शुभकामना है। तो ये रहिन हमारे बीच में हरेंद्र बघेल जी, जो हमर छत्तीसगढ़ प्रोडक्शन के संभालथे एमन ह, और एखर पूरा टीम हवे। तो और हमन ह बातचीत करबो, ये जो गाना ला आप मन ह देखत हो, एमे जो वीडियोग्राफी होए हे, जो एडिटिंग होए हे, ओला भी आप मन गजब के तारीफ करत हो। तो हमन ह बातचीत करबो, जे जो गाना शूटिंग करे हे, एडिटिंग करे हे, हमर बीच में तामेश्वर देव भाई हवे, जो कमाल के एडिटर हे और वीडियोग्राफी जबरदस्त करथे, डीओपी भाई हे। का कहना चाहो ये गाना के बारे में? लोगन मन खूब तारीफ करत आप मन के। सबले पहली संगवारी मन ला जय जोहार। और जब ये गाना ल सुने मोंगरा करे मिस कॉल ला, तो लगिस कि हमन ला बहुत हो गइस ऐसी, मतलब नॉर्मल जैसे फोक करथन वैसे। तो सोचेन कि गाना ल कुछ अच्छा करना चाहिए, बड़े करना चाहिए करके। तो चंदन सर साथ मिलके हमन ऐसे करेन, फिर ऐसे करके शूटिंग करेन। और सब झन ला धन्यवाद कि बहुत ज़्यादा पसंद करत हो वीडियो ला, काबर कि जितना कमेंट आए तो देखे हों कि 250-300 कमेंट सिर्फ वीडियो एडिटिंग और ओकर है, तो बहुत अच्छा लगिस कि फर्स्ट सॉन्ग ऐसे कि इतना ज़्यादा कमेंट आए वीडियोग्राफी और एडिटिंग के लिए। तो एमे का कुछ नया करे रहो कि लोगन मन कतेक ज़्यादा तारीफ मिलत हे? एमे हमन जैसे कि नॉर्मल होत रहिस तो ऐसे नॉर्मल शूट होत रहिस, तो हमन एमे लाइट वगैरह लगा के, और एक गाना मुसीबत भी बहुत आ रहिस कि हमन वो दिन पानी गिर गइस सुबह से, तो हमन 12:30 बजे स्टार्ट करेन। जी। ऐसे तो कैंसिल करने वाले रहेन, लेकिन भैया मन हिम्मत दिस, प्रोड्यूसर भैया मन ते मन ह कि नहीं करथन ऐसे करके, और ऐसे होए है। चलो बढ़िया है भैया। और आप मन के तो शूटिंग किए हुए गाना लगभग सुपरहिट होतेच हे, और अगला गाना भी अभी शूटिंग करत हो आप मन ह, एहू गाना के लिए आप मन ला शुभकामनाएं है। धन्यवाद भैया। और देखा तो मौसम तो हो गया, आज सुबह से एक भी शॉट ले नहीं पाएन। जी। इतना ज़्यादा फॉग है मैनपाट में, पता नहीं रहिस पहले हमन ला। जी जी, तो अभी जो गाना के शूटिंग चलत हे, ओमे आप मन मुख्य हीरो हो करके सुने हो, तो कौन सा गाना है, का कुछ कहानी है ओकर? ये गाना के बोल है रूप तोर चंदा करके, जेला हमर आदरणीय अनुराग शर्मा सर गाए है, और बहुत ही प्यारा सॉन्ग है, जेला हमन मैनपाट में लेके आन ताकि खूबसूरत बने करके। लेकिन प्रकृति के है कि फॉग में कर नहीं पाथन, लेकिन यही करबो और बहुत अच्छा ढंग से करबो। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और ये गाना ला जो है संगवारी हो, डायरेक्शन करे है और कोरियोग्राफी करे है हमर छत्तीसगढ़ के जाने माने कोरियोग्राफर चंदन दीप भैया। भैया, गाड़ा गाड़ा बधाई आप मन के। आप मन ला भी और आपके चैनल के जम्मो दर्शक मन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। धूम मचावत भैया मोंगरा करे है मिस कॉल, का बोलना चाहो? आप मन के भी गजब के तारीफ होवत है लोगन मन के द्वारा। बस ये हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन के जो मया आशीर्वाद है, हमेशा हमर चैनल, हमर हर गीत ला मिलना चाहिए, छत्तीसगढ़ के हर गीत ला। और अच्छा ही लगत है कि ये गीत ला बहुत जल्दी हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन प्यार दिस। और सबसे अच्छा ये लगिस कि ये मा जो कलाकार मन रहिस, कोई फेमस कलाकार नहीं रहिस। और चैनल भी हमर नवा चैनल है, लेकिन ओकर बाद भी दर्शक मन के जो मया आशीर्वाद हमला मिलत है, तो ओकर ले तो सबले पहले सब दर्शक मन ला धन्यवाद बोलत हूँ। और गाना करे में बहुत अड़चन आय रहिस हमन ला, काबर कि देखे में लगत है कि गाना ठीक ठाक बन गए। वो दिन अब्बड़ पानी गिरत रहिस और पानी गिरे के चलते में बड़े बड़े लाइट वाइट सब बुक कर ले रहेन और ग्रुप भी बहुत बड़े ग्रुप रहिस हमन के, 20-20 के ग्रुप है। त ये सारी चीज़ें सब आ गए रहेन और पानी की वजह से हमर शूटिंग रुकत रहिस। लेकिन हमर जो निर्माता महोदय हैं, वो ह बोलिस कि जो ही देखा जाए, शूटिंग स्टार्ट करो, पानी गिरे तो गिरे। तो ओ मन के जो विश्वास हा, ये गीत के शूटिंग होए में जो हमन के जो सफलता में, एमा हमर चैनल के ओनर के बहुत बड़े हाथ है। अगर वो दिन वो मन विश्वास नहीं जतातिस, तो दिन ये शूटिंग पोस्टपोन हो जातिस। और का होथे, कोई शुभ कार्य जब होथे, तो जेन दिन होना होथे, वही दिन होना चाहिए। जी। और वही दिन होइस, तो बस ऐसे प्यार, मया दुलार दुहू। और साथ में खुशखबरी और देने वाला हूँ कि जैसे आप मन देखे हो हमर छत्तीसगढ़ के ये डांसिंग सॉन्ग, बस कुछ समय बाद फिर एक सुपरहिट डांसिंग सॉन्ग हमर छत्तीसगढ़ चैनल में आने वाला है। ओकर मया दुलार और अगोरा रखे रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हुक डांस करके ये वाला बहुत पसंद करते हो, बस यही आशीर्वाद। और हुक डांस बर का होथे कि मैं सबले पहले हुक डांस ला ही सोचता हूँ, काबर कि एक आम जनता के, मतलब एक आम जनता ला कर सके, एक आम जनता ला अपना सके, तो बस एक सरल सा प्रयास करता हूँ और आप मन ले पसंद आथे, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। जी जी, सिंगर मन के बारे में का कहना चाहो सर, सिंगर और जो गीत ला लिखे ओकर बारे में? दानी वर्मा जी के गीत तो सब ला पसंद आथे, काबर कि दानी वर्मा जो लिखथे, बहुत अच्छा लिखथे। और मोंगरा तो अभी ऐसे भी फेमस चलत हे, तो वो मन के सबसे बड़ा योगदान है हिट होए में। सबसे पहले तो गीत ही सुनथे इंसान, ओकर बाद जो एमा जो अभिनय करे है जो नोनी एलिसा लकरा, और एमा जो अभिनय करे हैं जो हमर हीरो भाई है, जेकर बाल लंबे लंबे, महेंद्र भाई, तो वो मन जो मेहनत करे हैं एमा, वो मन के मेहनत दिखत है और अइसने वो मन मेहनत करत रहे और हमर चैनल ला नवा नवा सुपरहिट गाना देत रहे, वो मन के सपोर्ट हमर चैनल के साथ बने रहे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये अभी नवा गाना चलत हे, ओमे नवा हीरोइन हमन ला देखे बर मिलही, तो ओकरो से हमन बातचीत करथन। का कहना चाहो, अभी मैनपाट में आप मन घूमे, मतलब शूटिंग करे बर आ हो, ये जो नज़ारा ला देखत हो, एकर बारे में सबले पहली का कहो? जय जोहार संगवारी, मैं आप मन के रूपा चौधरी। तो सबसे पहले नज़ारा तो बहुत ही सुंदर है और ये जब गाना आएगा तो बहुत ही अच्छा लगेगा। और ये गाने का नाम है रूप तोर चंदा, और गाने का नाम है रूप तोर चंदा, और मौसम भी वैसा ही है। तो लजा के भग गए हीरोइन ह। तो संगवारी हो, मैं भी पहुँचे रहे हूँ मैनपाट, तो मैं सोचे हूँ आप मन ला भी जो है मिलवा देता हूँ कलाकार मन के संग में ऐसे करके। और आखिरी में जात जात और हमर छत्तीसगढ़ प्रोडक्शन के भैया सन अउ बातचीत कर लेथन। भैया, आखिरी में कुछ कहना चाहू आप मन ह? हाँ, बचे खुचे कुछ? बिल्कुल, हमर चैनल में बिल्कुल बने रहा और साथ ही साथ हमर भाई इतना दूर से आए हे मैनपाट घूमे बर, और मौसम ला तो देखते हवा, मौसम तो इतना सुहाना है कि क्या ही बताएं, कुछ काम भी नहीं कर पातन। और इतना अच्छा लगत है कि पूरा टीम मन लाइट वाइट लगा के बहुत मेहनत करत है और शॉट लेके, अच्छा से अच्छा शॉट लेके कोशिश करत हवय। भैया, ये हीरो और हीरोइन कौन गांव के हरे, कहाँ के हरे, ओकरो बारे में थोड़ा बता दे, जैसे कहा थे, काबर कई झन मन पूछी। अभी वाला? हाँ, नहीं, वो जो मिस कॉल वाला के। हीरो हर हमर सक्ती गांव के, सक्ती जांजगीर चांपा जिला। और हीरोइन है बिलासपुर के। अच्छा। हाँ। तो ओकर मन के और भी एल्बम आ चुके रहिस हे? हाँ, आ चुके, हमरे चैनल में ही आए हे नवनीत भाई के हा, और वो भी अभी मिलियन क्रॉस करिस हवय, एक नज़र में प्यार हो गए करके, और ओमा आकांक्षा बंजारे जी कास्ट करे रहिस हे। ठीक, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के। तो संगवारी हो, यदि आप मन ये गाना ला नहीं सुने हो तो बिल्कुल जाके सुनो। मोंगरा करे हे मिस कॉल, जो कि सोशल मीडिया के, चाहे यूट्यूब, फेसबुक और इंस्टाग्राम में बहुत ज़्यादा रील बनत हे। आप मन भी रील बनाओ और नवा गाना के जो शूटिंग चलत हे, ओखर भी अभी शूटिंग कंप्लीट होही, तो वो गाना जब आही तो ओला भी आप मन ह मया दुलार दो। हमर छत्तीसगढ़ प्रोडक्शन में वो गाना आही, ठीक है। तो देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।